रामचंद्र की जय। बस्तर मा दंतेश्वरी, दुर्ग मा चंडी माई, अउ पुरबा मा शीतला ल सुमिरौं, तो आओ, अब बस्तर से निकल के आए हैं और बस्तर क्षेत्र के गोंडी भाषा के भजन सुनाए बर जात हन। जेकर बोल हे, रामे पंडे मारा दादा रामे पंडे, दादा मारा। री रो यो, रे ला रे ला, री रो यो, रे ला रे रे ला। ये गोंडी भजन हरे। अभी भजन के मतलब होथे, एकर भाव होथे कि हम सब अपन मन के, हृदय के कपाट ला खोलन, दरवाजा ला खोलन, अपन रामचंद्र जी के शरण में जान, भजन करन, भक्ति करन, तब हम सब ला मुक्ति मिलही। तो वाह, वाह, सुंदर से गोंडी भजन। चल, चल। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। गोस्वामी महाराज लिखथे, जइसन ढंग से कामी पुरुष के बात ल सुन के सती के मन चलायमान नइ होय ना, उइसन ढंग से 10,000 राजा मन के एक धनुष ल उठाए के प्रयास करे के बाद भी धनुष दस के बस नहीं होय। अउ सब नृप भए जोगु उपासी, जैसे बिनु विराग संन्यासी। सब राजा मन उपास के योग्य होगे, मजाक के लायक होगे। जैसे ढंग वैराग्य के बिना सन्यासी हो जाथे ना, वइसने ढंग से सब राजा मन के उपहास करे लगिस। बाकी राजा मन बस हाँसे लगिन, "ए, बड़े चिन्हा नाम के गे रहे हो का? एक एक झन में नहीं उठी, 10-10,000 राजा मिल के गे हो का? का करे? कुछु तो नहीं करे। हाँ, कुछु तो नहीं करे।" अइसे कहिके उपहास करे लगिस, अउ कीरति विजय वीरता हारी, अउ चले चाप कर बल बस भारी। बड़े कीर्तिमान वाला हो, बड़े बड़े आदमी हो, बड़े वीरतावान हो, बड़ा ताकतवान हो, कहिके गे रहे हो का? धनुष तो तोड़े के बात होइस, धनुष ल तुमन छू नहीं पाए, बड़ा दुर्भाग्य के बात हे। अइसे कहिके ओकर मन के मजाक उड़ाय जात हे। अउ अइसने सब के सब राजा मन भी अपन अपन मुड़ी ल गड़िया के बइठे हे। जतिक झन गे रहिन ना, ते मन मुड़ी ल गड़िया के बइठिन। हाँ, मुड़ी ल गड़िया के बइठ गे। मुड़ी ल गड़िया के बइठिन त राजा जनक देखिस, राजा जनक अकुला गे। राजा जनक अकुला गे। कइसे नहीं अकुलाही भाई, अपन बेटी के बिहाव करे बर स्वयंवर रचे हे, अउ वहू धनुष तोड़े के प्रण रख दिस, अउ धनुष ला कोई तोड़े नहीं सकत हे। त वास्तव में वो धनुष ला सब कोई तोड़ दिही का? हैं? ओला कोई तोड़ दिही का? अहंकार अइसने टूटही का? जब तक के ज्ञान अउ भक्ति के मेल नहीं होही ना, तब तक अहंकार टूटे नहीं। अब ज्ञान के अज्ञान में अहंकार नहीं टूटे, अब अहंकार ला तोड़ही तो ज्ञान नहीं तोड़ सकते। तब वहाँ तो सब कामी पुरुष मन बइठे हे, अहंकारी मन बइठे हे, त अहंकार अहंकार ला तोड़ही का अहंकार अहंकार ला बढ़ाही, बता? एक अहंकारी ले दूसरा अहंकारी समझाय सकही का? नहीं सके। वो ओकर अहंकार बढ़ाथे, ओकर माध्यम से ओकर अहंकार बढ़ाथे, तब कहाँ बाढ़ही, कम होही नहीं। राजा जनक अकुला गे, ए मन एको झन टोरे नहीं सके, कइसे करहूँ? अइसे ढंग के वचन बोलिस राजा जनक कि मानो ये राजा मन ला तीर मारे असन। दीप दीप के भूपति नाथ, अउ आए सुनि हम जो बनु ठान। मैं जे प्रण करे रहेंव, तेला सुन के पूरा दीप दीप के राजा मन आयो का जी। अउ देव दनुज धरि मनुज शरीरा, विपुल वीर आए रणधीरा। बहुत सारा देवता दैत्य भी मनुष्य के धारण करके आए अउ सब के सब रणवीर आए, लेकिन कुंवरी मनोहर विजय बड़ी, कीरति अति कमनीय। पावनिहार विनय जनो, रसहु लेकिन ये धनुष ला टोर के मोर ये मनोहर कन्या ला ले जाए के शक्ति काकरो में नहीं। अब ये सुंदर विजय के सुंदर कीर्ति ला पाए वाला मानो कोई ब्रह्मा जी ले कोई बनाए चले ये धनुष ला टोरइया। अइसे राखे तुमन आ हो ते सब फोकट राजा। अइसे कहि के राजा जनक अपन मन में विचारिस अउ सबके सामने कहिस, अतिक झन आ हो, सब चूड़ी पहिर ले, सब चूड़ी पहिर ले, मन में कोई दमे नहीं हे। अइसे कहि के, काहू काही अहुलारो न भव। अउ पाहुन शंकर चाप चढ़ाव। अब तुही मन बताओ, ये लाभ कोन ला अच्छा नहीं लगे, पर लाभ तो सब पाना चाहत हे, सीता ला सब पाना चाहत हे, लेकिन कोई शंकर जी के धनुष में चाप नहीं चढ़ा पाई। अउ रहहु चढ़ाहु बतोरई भई, अति भरी भूमि न सकई छड़ाई। ये तोरई न तो रहन दे, धनुष के चाप थोड़े।